भिकळाबाई नरसिंग चव्हाण। वा। एन आज 12 दन वेगे, वारो कोनी नी, ई खाया जावाळो छ आपणे। हा। तो 12 दन वेगे, हा। एन चलेगी जेन। वा, वा। कोनी काई? हा। साधू संत के, तुकोबाराया को, हा। याच्यासाठी केला होता अट्टाहास। हा। आणि शेवटचा दिवस गोड व्हावा। वा रे वा। आदेताणी, हा। ओर अवक्ष भरो। हा। जो परपंचेती झगडती झगडती आई, हा। लानताणीन, हा। ओर कुटुंब परिवारेन छोड दिनी। छोड दिनी। आणि हाय हमारी याडी, हा। चलेगी। चलेगी बाबा। संत केला, आत्मा अमर छ। हाव। आत्मा अमर छ। अमर छ। आत्मा कोई मरेवाळ छेनी। छेनी। आणि आत्मान जन्म छेनी। हा, हा। का छेनी? आत्मा अमर छ। हा। आत्मा पाणीम घाल भिजायनी। भिजायनी। औ, हा। अंगारेम घाल, हा। बळेवाळ छेई। हा। ओर बादेर माई तावडेम फेक, फेक। सुकायवाळ छेनी। हा। असी आत्मा अमर छ। अमर छ। आणि आत्मा आज हमार याडीर, हा। कोनी काई? आज ये ठिकाणे छ। हा। आज छ, छ। ये ठिकाणे छ। हा। की बाबा, हा। आत्मा माईती जो यमलोक लेन जावच ये देह माईती, हा। तो एरमाईर आत्मा उंदुर हातेम रच। रच, रच। हवाल महाराज, प्रल्हाद महाराज के। हा। कोनी काई? सत्यवांग राजा आणि, हा। सती। हा। सती ओर भरतारेर यमेर हाते माईती होटो लाई। होटो लाई। पण सतेम छ। हाव। ताकद सतेम छ। सतेम छ। सती पतिव्रता, हा। तिची देवावर सता। वा रे वा। तो आता आये छा हम, हा। हमारो आज प्रथम कार्यक्रम, ये नगर निवासी नायक, कारभारी, डाये, साणे, तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच आणि तेने नमनकार करताणीन मार चालू कार्यक्रमेन सुरुवात करू, सुरुवात। सेवालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबा देवी की, महान तपेश्वरी रामराव महाराज की जय। सद्गुरु परशुराम महाराज की। आजो आजो रे बाबालाल गुरुमा, आजो रे आजो। आजो आजो रे सेवालाल गुरुमा। आजो आजो रे बाबालाल गुरुमा। हमारो देवा तो पर हमारो छ रे भावा, नवलंगा रे बालाल गुरुमा। आजो आजो रे सेवालाल। देव आदी देव छी, न चालरो तो परलेन बेसे। चाल बेस बाबा। कोरी नमो कोरी। आजो, आजो, आजो। देखे देनी। ऊ बीमार छ। तो बाबा, तू देव आदी देव छी। वा, वा। ए भगवंता, साधू संत केला, घालोनिया भार, राहिलो निश्चिती, मिळविली संचिती विठोबाची। ए भगवंता सेवा भाया, तू आदिमाया शक्ती, अन महान तपेशी रामराव बापू। तो परे हमार बोजा छ। कहा छ कि तू हमार समाजेरो देव छी, अन हमार गाडीन परले कोंटान लगाय वाळो छी, लगाय। कोनी काई? विश्वास करायचा आहे। देव हवाल महाराज के, देव धुंडरे छा। कोनी काई? देव धुंडरे छा। पण देव आपणेच कन छ। देव आपणे कन छ न आपण बाजू जान धुंडरे छा। आपणे कन छ, आपणेन कळरो कोनी की भगवान आपणे कन छ। आणि एमा छ, एन रामराव बापू धुंडो, एन सेवा भाया धुंडो, सामकी याडी धुंडी, जेता भाया धुंडो, करताणी आपला तो देव एक करुनी घ्यावा, येणे नव्हे जीवा सुख कोठे काही. जो आपणे कन छ, येने एक करा एक। ओर सारू संत केला की बाबा, परपंच आणि परमार्थ, परपंच आणि परमार्थ ए दोईन जोड छ, स्त्री पुरुषेन जोड छ, जसो बळदेन जोड छ, वसो ए परपंचेन आणि परमार्थेन जोड छ। परपंच करूनी परमार्थाकडे वळा, परपंच करतानी परमार्थे सामू जावा, तो आपण जिंदगीर उधार वच, उधार। मारे भायारे ना मेल गाव। मार बापेरे ना मेल गाव। सेवा भायारे ना मेल गाव। मोठे बापेरे ना मेल ज्ञाने दिले देहदान, त्याचे करावे चिंतन. जो ई नाशिवंत देह दान दिनो छ, येर चिंतन करेर छ. हा? आहे कसे सारू अन करेर छ काई? हा? हा रे, पण ये कुत्रा जगरोस. हा? कतरा जगरोस? अरे तो मनक्या छ. मारे बापेरे ना मेल गाव. बोल. ओ भायारे ना मेल गाव. अमृत झाडी पाला तिला. तुझी ना घाली रे झोला. तम दो दुसरेरी धरा. मारे बापेरे ना मेल सेवा भाया दिनो. काई दिनो? काई दिनो? हो, हाई दिनो. काई दिनो? नंगारा दिनो. हो, वो काळेम नर. हमेन आयतो ठोकतू कोनी आरो. मार दिनो पामणो. वो भाटा बणायो. भाटारो नंगारा बणायो. काकरी झांझ बणा नाको. ढाकणार पारे थाळी बणान ताळीन. वो तको तोन हाक मारू. काई को ओरांगूजी? ओरांग काई को? केरो गजरा? गजरा? हा, हा. सेवा भायारे ना मेल गाव. ओ बापेरे ना मेल. दुरी राजारी नया डुबरी. बोले जोरे ना मारो तुकारी. हाऊ हाक ज्ञानी आबा सुना. सेवा भाया ना मेल. हाक मारितो त्यासी. काई केवो? ते नाव भुललासी. हो. जे नामेती हाक मारेर छ, वो नामेर विसर पडगी. कना? कना लाभेवाळो छु. हा? जाऊ? हा, हा. वो नामेन, ओर वळख करेर छ. हा. लागरोच म्हण रे, गाडी खिसका नाकियो. पछा, वो नामेर वळख करेर. केन करेर छ? ओ नामेर वळख करेर छ. साधू संत केला, नाशिवंत देह जाणार सकळ. सावधान. काई केवो? सावधान. ओ, हम सावधानेम छेनी. हम सावधान छोड दिने. अवधानेम जारेचा. अवधानेम जारेचा मधीच अवधान आवगो को तो मनक्या घरेम आवच. हम जकोळीन कत जारेचा, वो आंघोळेर माई. तमार साम धुंदी कच काय गोर, काय कच? हम आंधी काचा, तम काहीतरी कोचो. धुंदाट, धुंदाट काही कोचो. पण हम धुंदाटेम जारेचा. पण हम वडन जाया क बच्या? हा? ओ भाया रे नामे ना गाओ. मार बाप रे नामे ना गाओ रे. बारी तोरी वेती नवालेरी. मारो ये तू भायाला हाकारिया. मार कुकुरी नजारा काढो रे. ओ बाप रे नामे ना गाओ. पारीन मालम र. येना पारी नवलेरी रो। पारी नवलेरी बादेर माई ओरो वेतडू एक्सपायर वेगो। एक्सपायर वेजार बादेर माई ये पृथ्वी तले जर संत विये, तो एक लागो हमारो जे संत शिरोमणी सेवादास महाराज कच, उ संत सेवा भाया मार आज लाज रकाडे वाळो के लागो। काई कहू? आज मार लाज रकाडी। नी तो, नी रे, मनक्यान मरेन अवस्था तीन छ। मनक्यान मरेन अवस्था तीन छ। कुणस कुणस छ? ये जलमेर माई आंगोळी तीन छ। कतरी आंगोळी छ? तू कतरी किदो त्या बेताली? आर दाढीर कोनी के? आंगोळी तीन छ। कुणसी छ? हा। वजी? वजी? हा। पण येन तीन अवस्था छ। येन कोण एवढी केवळ लागत? ठीक छ, ठीक। जना, येन बी तीन अवस्था छ मरेरी। हमार ओवडी परिपाट छ। ओवडी छ। हा। जना। हा। बस सांभळो तम तो बेसो आब। हो। अवस्था तीन, चमकेन काय कोई, आपण गोरमाटी छा, चमकेन काय? साधेवाळाचं काय म्हण कोई? चक्कलच बन। जना, जना काय वेगो? तीन अवस्था कुणसी छ? एक बाळपणो। हो, एक बाळपणो, एक जवानी आणि एक तर बुडो वेजार बादे। कना? बुडापणो। तीन आंगोळी छ, तो तीन अवस्था छ। छ काय महाराज बरोबर? तीन अवस्था छ। ओर संत केला, काय केव? अगली छोड़। हो। अगली छोड़, बीच में की, पण तू बीच में की झकाझोळ सजार छ का न सजार? हाय आपल्याला कळेल काय? हो, वो बाळपणो चलेगो रमतीर माई, जवानी धुंदी मत गमावा। धुंदी मत गमावा। जवानी देर कामेन लगावा, देर कामेन। 21 रुपया। देर कामेम लगावा। भगवानेर कामेम लगावा। आते सत कामेम लगावा। औ फुरा फोडी फाडी मत लगावा। एर ओर चारी चुगली करे मत लगावा। नी तो आयुष्यरो हानी वेजावत, हानी। छोड छोड दा मारो पदरा, आप करी आज कदरा। आज छोड दा मारो पदरा। तू छोड दा मारो पदरा। छोड दे तू रे मारो पदर। छोड दे तू रे मारो पदर। कुण केरो थानू? हो। एमेर हातेर माई हाय आत्मा छ। केर हातेम छ? एमेर हातेम आत्मा छ। एम हाल्या बेसन छ। अन सत्यवान देर सती जे छ, उ एमेर लारो पकड दे, लारो। छोड दे कर मारो पदर। आ छोड दे मारो पदर। तू सांभाळ सती वातेला। नेम पांडव जाय करला। तारो पति दो तू हाते में। छोड दे तू मारो पदर। कोनी काई? उई बाईज र। सामकी बी बाईज र। पण काई छोर माई। सामकीन सारी जग याडी कच। अन तू तार सोतार याडीन काई की? हा? मम्मी। सोतार याडीन डोकरी। काई कच? मार डोकरी। अन 9 महिना 9 दन तार गर्भ पिवशीर माई आवडा भलो बोजा वठाई देना। उ याद छ काई? कहा छेनी? कहा? कहा? कारण एक भजन छ, पर ध्यान रकाडवर सम ध्यान रखोडी। हा? कती मधी याडी बा चुके माथा। हा, कती मधी याडी बा चुके माथा। बोल भरा बोलिया तो जगे माथा। छाती माथी याडी बाप चुके माफे। याडी ना बाप रे, देवी ना देवता। मने भारती ओर सेवा बितावता। छाती माथी मारो ना ठोकार रे। छाती माथी याडी बाप चुके माफे। कती मती छ। हो, कती मती याडी बापेर सेवा छ। अन कती मती याडी बापेन बळदेरो कोठा छ। तमार सामू कोनी विय, तमार सामू आछे छ। हो, हमार सामू छ। हो। एवढे आछे छ रे। एवढे आछे छ करतो भजन सांभळ रे। हा, आछे न रे तो गे जाय तो कर के देते नी हो। हा, आछे छ करता म्हणजे सेवा छ। हमार सामू याडी बापेन बळदेर कोठा छ। हम भजन कर रे छा। हम भजन कर रे छा। हमार याडी बाप रोजडा दबारे। कती मती याडी बाप चुके माफे। कती मती याडी बाप चुके माफे। याडी ना बाप तारा देवी ना देवता। मने भारती ज्ञानी सेवा बितावता। कती मती मारो ना ठोकार रे। कती मती याडी बाप चुके माफे। तने खेळू तारा वाले ना। याडी ना बाप ज्ञानी दारो तीर्थेना। खांदे पर कावडा लीधो। कती मती याडी बाप चुके माफे। सरावळ काई कीधो? याडी बापेर सेवा कीधो। काई कीधो? एवढी तो एके शास्त्रेम केरेच। काई केवो? बाबा, श्रावणेन मार ना केला। काई केवो? श्रावणेन मार। हो। जत्तानी केलागो श्रावण मरेनी, जत्तानी राजा दशरथ मरेनी, ओत्तानी ना राम जन्मेन आयेनी केलागो। देखो आप, बाप मरणू अन बेटा जन्मेन आणू। हा, हनु शास्त्र केरो। बाप जना मरिये, जना श्रावण मरिये, जना राजा दशरथ मरिये, जना केलागो राम जन्मेन आये, राम जन्मेन। म्हातारी सातारो मूळ गामे नामा। तारी सातारो मूळ गामे नाम बोलो। हा, हा, हा। म्हातारी सातारो मूळ गामे नामा। तारी सातारो मूळ गामे नाम। हा। कुडी आता मारो सवा देवे ना कुडी। आता मारो सवा देवे ना म्हातारी। वा, वा, वा। हो, हो, हो। कुडी आणि आत्मा। कुडी आणि आत्मा एर सवाद चालो। एक दन कला तोन छोडन जायवाळ छु। हमारी याडीर आत्मा चलेगो। केरो गो? याडीर आत्मा चलेगो। पछाई नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। पछाई नाशिवंत देह अतरेगो। आणि एर मायर जो आत्मा छ, ऊ यमेर हातेम छ। पण आत्मा 24 तास। कतरा तास? येगो? बोल, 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 बोल। एक कडवा बोल। आजो याजो वेराळू भजने माया। वाजो, वाजो रे दयाळू तारो वाजो। तारे बी समाज तारी वाट देख सेवालाल।